ई कलजुग में से देखो ते जहर के बाथेड़ो कर राख्यो है। थाने चोखा काम करबाळा लाधेला कम, अर माड़ा कामां के सही बाथेड़ो कर राख्यो है। कस्यां नी बतलार देख ल्यो, यां दर 37 किला का हो ना टांट्यो बजू। बोही आंगणा पांखड़ा फुलावे के नो हाल भी रीठ वाटो री। मारे तो कह बके चढ़िया जे गेले घाल, नहीं छोड़ूं तो। तो गेले क्यों घाले? थारा बस में है जणा ये छोरा की सगाई करवा। चोखा काम करां तो जोर आवे, माड़ा काम करता काई जोर आवे? क्यों कर लियो चाहे? क्यों के आ संसार की रीति है। देखो, मेहनत कर और इस संसार में क्यों बणबा के लिए जोर आवे। पढ़ाई भी करनी पड़े, नौकरी के लिए बहुत सा कंपटीशन देना पड़े, बहुत दुख पाणो पड़े। तो इके लिए दुख पाणो पड़े, बाकी गरीबी वालो काम है ना, अमीर बणबा की खातर दुख पाणो पड़े, बाकी गरीबी वाली तो ऑटोमेटिक व्यवस्था है। बीमें तने दुख कोनी पाणो पड़ेलो क्यों? वो तो ऑटोमेटिक व्यवस्था है, मत ही बण जाई तू। तो कहने को मतलब, चोखा काम करबा में जोर आवे, माड़ा कामां में जोर कोनी आवे। भक्ति का कौल करया ईश्वर से, दुनिया भोली क्यों दाबे। आ चोरी तेरी किताक दिन चालसी, तू खोद लियो है खाडो आगे। 9 महीना ताणी गर्भ में रियो तो कह भगवान सूं बहुत विनतियां करी, हे भगवान, ई घोर नरक हूं बारे काढ दे। तेरी भक्ति हूं अलावा दूसरो काम करूं ही कोनी। यान का कौल वचन कर बारे निकल्यो। पण भगवान ने कोन ठा ओ बारे जाता ही रात की 1-1 बजे ताणी फेसबुक और व्हाट्सएप चलावेलो। अच्छा, डोकरियां ही नी बूढ़लती। 4 बजे उठती, पण अब देख लीजो जी, 8 बजे पहले उठ जाए तो। मोबाइल आया है। हाँ। तो आ चोरी तेरी किताक दिन चालसी, तू खोद लियो खाडो आगे, क्योंकि काई करने आयो बंदा, तू काई करने लाग्यो रे, मानखो गमायो मूंगा मोल को। तो दूसरा चरण में कवि कहवे, कवि खीर खांड का भोजन त्यागे, दारू की बोतल मांगे। मांगे। साऊं जोर को भोजन है खीर खांड को, पण मीठा के सांकड़ा कोन जाए। सगळां ने चरको चाहीजे, 61 रुपया में घोड़े सवार। 60 रुपया बीको और 1 रुपया मटर आली थैली को। पछ कुण के दिल्ली 1.5 कोस कोनी। हाँ। सांट पड़े अठे अर बंदो पड़े बठे। चोखा भोजन पहले वाला आदमी करता तो कहवे चोखी उम्र पाता। पहले वाला की पिंडी हुवे ना, पिंडी पगाली, इमें आंगली कोन जाती। क्यों चोखो भोजन करता, चोखी मेहनत करता, जणा उम्र भी चोखी पाता। आजकल वाला है ना टाबर है, पिज्जा बर्गर खाए जका। आंकी पिंडियां संभालो तो पिलपली बने सेकड़ी शकरकंदी वजू। क्योंकि भोजन ही ऐसा ही करे लागा, क्योंकि सब कुछ भोजन पर निर्भर है कि जस्या खावे अन्न, अर बस्या हो जाए है तन और मन। ओ तन और मन भोजन पर निर्भर है कि जस्यो खाओ लाग, बस्यो तो मन बणेलो, अर बस्यो ही तन बणेलो। आपणे हिंदू संस्कृति के मायने कहवे है, जद माँ भाण आपणी रोटी बणाती, तो पहल सिकी रोटी पर हक कुण को होतो? गाय को। पहल सिकी रोटी गाय ने देता, और लास्ट की रोटी कुण ने देता? कुत्ता ने। बीको हक हो कुत्ता को। पहल चोट की रोटी गाय ने, लास्ट की रोटी कुत्ता ने। अब पहल सिकी रोटी तो पकड़ावे है पप्पू वाला पापा ने। पहल चोट सिकती पप्पू वाला पापा ने पकड़ावे, जको बापड़ा गाय बणेड़ा फिरे चौक में। अर लास्ट वाली रोटी खाए है पप्पू वाली मम्मी, जको बिना छेड़िया ही how how लगाड़ी राखे सारे ही दिन। क्योंकि हक खाएगा जस्यो हक खासी वस्या काम तो उसी। आपणे जका बणेड़ा है, जका झूठा कोनी बणेड़ा है। आपणे जकी सनातन को मतलब सदा सूं चालतो आ रहे है। आपणो धर्म है ओ, इने भूलणो नहीं चाहिए कि पहल सिकी रोटी गाय ने देणी है तो गाय ने ही देणी है, पप्पू वाला पापा ने मत दो बापड़ा ने। हाँ, मैं तो सांडी बण्यो रे बद्यो। गाय मत बणाओ। अर खुद लक्ष्मी जाण ल्याईड़ी है तो लक्ष्मी बण री रे घर में। लास्ट वाली रोटियां खाए क्या रो है, वो करे ने। आ चोखी बात कोनी है। क्यों? के आपां सूणियाण का करे लागा। ए सूण व्या करता। म्हाने तो इयां ही घणो जोर आवे, गाबाळा के सामा पकड़ ले। वो तो एक ही करे हाल तो। हाँ, और ज्यादा जोर ए सूण वे, बिलाई रस्तो काट दे तो आपां देखो सूण माड़ा मना, आटा काटा, घीगड़ा, खुला केसां नार। ऐता मिलेड़ा माड़ा वे, सूण वे। पहली आपणे जद शादी ब्याह होतो, तो आपणे लुगायां है जकी गीत गाती बढ़िया, आंगन में आई है म्हारे प्यारी भौजाई रे, जाओ ये सहेलियां बधावा गाओ ये रे। देखो चोखा चोखा सूण होता। अब वो डीजे ल्यार भाभी आवेली रे, म्हारे भाभी आवेली। जेळ करावेली रे छोरी, जेळ करावेली रे, म्हाने मरवावेली। मैं कहूं सुआ मन्ना के माय माय जो चदे काम। तो यां पर भाभी ले आया हो, बम ले आया हो घरां। क्योंकि सूणियाण का ही काढे है। तो खीर खांड का भोजन त्यागे, दारू की बोतल मांगे। कर्महीण के लिखेड़ा कांकरा, मुर्दां की हाडी चाबे। प्रेमी सज्जनों, सगळो मामलो भोजन पर निर्भर हो। ए ताऊ जी की उम्र पूछ लियो, थाने बताऊं जे 80 कम हुए तो आंकी, 80 ऊपर ही है। ए आजकल वाला टाबर पिज्जा बर्गर खार कान सोचे के म्हाका मौसर का जागरणा लागेला। हाँ, नारायण बळी हुएली। बाकी मौसर वाली जगह पुगे ही कोनी, क्योंकि भोजन ही अणको करे। अर संस्कृति अणकी दे दी टाबरां ने, जलमता ही मोबाइल पकड़ा दिया। कोई आरती सिखाणो, घर में पांच भजन बोलना, भगवान के मूंडा के कोई अगरबत्ती करना, मतलब ही कोनी। तो ए चीजां आपां ने ध्यान देणी पड़सी, नी आगे मामलो बहुत खराब हुएलो, आज ही बताऊं थाने। क्योंकि मुंडो सूज रियो है, नील बंद री आंख्यां के अंदर। वो सगो आयो जको बोल्यो, तेरो गांव बड़ो नुगरो है। बोल्यो, क्यों? बोल्यो, तेरा गांव का मने गट्टा कनी कूट लियो। जणा वो काढ्यो वाढ्यो देखो टेंटीज र बोल्यो, काढ्यो वाढ्यो टेंटीज है, बहुत जल्दी है। जे लगतो छेड़ ले ना दो चार बार जणे चट्टी बात्या पड़ जाए। वो टेंटीज र बोल्यो, म्हाळा गाम में र सगा जी थाके हाथ घाल लियो। थे म्हारो नाम कोनी लियो, मैं फलाण जी को सगो हूँ? बोल्यो, लियो थारो नाम जको दोबारा बुलार और कूट्यो रे। जे थारो नाम नहीं लेतो होगी, तो एक बार में ही नाको निकल जातो, तेरो नाम लेबा ऊं दो बार कूटीज्यो हूँ। तो इण की साख नहीं राखणी। नाम लेबा सूं तो कहे हिरण घोड़ा ही होणा चाहिए। आगलो माफी मांगे जी, ध्यान कोनी होते, फलाण जी का सगा हो गया। अरे रे रे, बहुत गलत काम होगो। तो आ छवि बणावा के लिए जोर आवे, बाकी पदड़ पंच बणता कांई जोर आवे? क्यों के गांव में सरपंच बणे तो ही फार्म भरीजे, बेजा रुपया लागे अर जोर आवे। मैं कहूं पिंट्यो पीबाळो इंग्लिश वाली ले जंदाड़े। उपसरपंच बणे तो भी फार्म भरीजे, पंचां का भी फार्म भरीजे, वार्ड पंचां का भी फार्म भरीजे, बिना फार्म के ए बणे कोनी बणायो, ओ पदड़ पंच हुवे है ने, इको न तो फार्म भरीजे, नहीं के कोई सामने खड़्यो हुवे, ना विरोध हुवे ओ निर्विरोध हुवे। अर एक सबसूं मोटी बात है के पदड़ पंच आज ताणी हार्यो कोनी है, जीते ही है, ओ नेम हुवे। तो ये है, आपणे पदड़ पंच कोनी बणनो है वो। हाँ, आपणे तो वो फार्म भरा बड़ो काम ही राखणो है। तो कवि अंत में कहवे, भाई होकर भेद राखे। अरे रे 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 रे, ओ। हो जी भाई होकर भेद राखे। उनका भाईचारा क्या? अरे मित्र होकर कपट रचा दे, उस भड़वा संग यारी क्या? मित्र होके कपट रचा दे, उस भड़वा की यारी क्या? अणतू राम उस्ताद हमारे। ओ अणतू राम उस्ताद हमारे। मूरख संग लाज लाचारी क्या। करो भजन मत डरो किसी से, न माने रे बिन कहना क्या। करो भजन मत डरो किसी से, न माने बिन कहना क्या। कवि कहवे, करो भजन मत डरो किसी से, न माने बिन कहना क्या। देखो भजनां में भी कह दिया बात कि हे भजनी, या कृष्ण भगवान गीता में कह्यो नी, हे अर्जुन, कह्यो नी, या कवि म्हाने कह गया, हे भजनी, नहीं माने जका ने बोळो नहीं कहणो। वो एक बेटो बाप ने पूछ्यो, बोल्यो, बापूजी, ओ कांई बैठ्यो है? बोल्यो, बेटा, हंस्यां पर हंस्या ही बैठ्या करे, ध्यान मत दे आपणे। क्योंकि ठा बापू ने कोनी को नाम कांई है बैठ्यो जका को। तो करो भजन मत डरो किसी से, नहीं माने बिन कहना क्या। नहीं माने एक जका ने बोळो नहीं कहणो। अर एक भजन करती टाइम कोई का बाप ऊं डरणो नहीं, क्योंकि भजन तो भगवान को, इमें डरबा को कांई काम। डरबाळो काम वो करे जो मीटर मूं सीधा तार घाले लाइट का। कणा फ्लाइंग आळा आ ज्या, कणा VCR भरी जाए। वो पंखा तळे सो रा ज्यूं कोनी सो सके, क्योंकि चोरी अन्यायी कर रे। अरे नहीं माने जका ने बोळो नहीं कहणो, क्योंकि समझदार हुवे ने जको तो देखो आधी बात में समझ जाए। नहीं इस दिन के ताणी किया जाए तो फर्क तो पड़नो कोनी। तो कवि कहवे, अंधे को शीशा गंजे को तेल, अरे भाई तेल काम आवे क्या, जिके लागे कोनी पान फूल वो बेल काम आवे क्या। अरे टप टपा टप पानी पड़े वो महल काम आवे क्या। अरे वक्त पड़्या पर धोखा दे दे मेल काम आवे क्या। जिके लागे वो ही जाणे दूसरा ने के बेरा। अरे शेर सिंघणी एक जणे फिर चित्ता और बघेरा। समझदार माणस के आगे, समझदार माणस के आगे आधा बोल भलेरा रा भाई, आधा बोल भलेरा। न माने बिन कहना क्या भाई, न माने बिन कहना क्या। चौपड़ पासा भाई राखो बगल में, जीतेड़ी बाजी हारो क्या।